बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स। सफ़ेद जी के एकेडमी के यूट्यूब चैनल के साथ तमाम तलबा को खुशामदीद कहते हैं। जी जनाब, आज की अहम तरीन पीपीएससी की न्यूज़ अपडेट्स के अबाउट आपको आगाह करते हैं और इस वीडियो को लाइक कर लें, चैनल के ऊपर नहीं तो चैनल को सब्सक्राइब कर लें। थैंक यू। जी जनाब, पीपीएससी की आज की जो न्यूज़ अपडेट्स हैं, सबसे पहले प्लानर जो है पीपीएससी ने अपडेट नहीं किया नया एग्ज़ाम के लिए, और पीपीएससी के टेलीफोन नंबर से मैंने कंफर्म किया, उनके मुताबिक इस मंथ के एंड पे कोई ना कोई पेपर हो सकता है। ख़ास तौर पर जो पेपर जिसके अंदर कैंडिडेट की तादाद कम है उनका पेपर हो सकता है। जैसे लाइक दैट एजुकेटर का पेपर है, जैसे स्पेशल एजुकेशन में एजुकेटर की ये देखें कि यहाँ पे 30 सीटें थी, इसका पेपर हो सकता है। असिस्टेंट जो कि वोमेन डिपार्टमेंट असिस्टेंट जो वोमेन के लिए ओनली सीट थी उनका हो सकता है, और इसके अलावा असिस्टेंट डायरेक्टर प्लानिंग हो सकता है। असिस्टेंट अकाउंट्स का पेपर जो है इस मंथ में एंड पे हो सकता है। बाकी तहसीलदार का पेपर तो कंफर्म बात है ना कि इलेक्शन के बाद होगा, और अभी इलेक्शन भी कोई कंफर्मेशन नहीं हो रही कि इलेक्शन हो रहे हैं या नहीं हो रहे, बट फिलहाल जो सिचुएशन चल रही है उसके मुताबिक इलेक्शन हो रहे हैं और उसके मुताबिक पेपर फिर बाद में होगा। अगर इलेक्शन मुलतवी होते हैं तो फिर पेपर जल्दी हो जाएंगे तमाम। अच्छा जी, इसके बाद पीपीएससी की जो अपकमिंग जॉब के ऊपर है उसके अंदर पीपीएससी ने कोई भी अपडेशन नहीं की, वही सेम हमारे पास मौजूद है। अच्छा जी, एक और बात बड़ी इंपॉर्टेंट ये है कि जनाब आपको पता है कि आगे जनवरी 24 स्टार्ट है, असिस्टेंट डायरेक्टर एलडीए की जॉब आनी है, असिस्टेंट डायरेक्टर पैसे की जॉब आनी है, सब इंस्पेक्टर ओपन मेरिट और कोटे की दोनों सीट्स आनी है। जैसे लाइक दैट मैं आपको बताऊं, यहाँ पे देखें कि असिस्टेंट सब इंस्पेक्टर एएसआई सर्विस कोटा की जॉब आनी है, डिपार्टमेंटल कोटा की इतनी आनी है। ये जो कारपोरल की सीटें यहाँ मौजूद है ये भी किसी भी वक्त एडवर्टाइजमेंट हो सकती हैं। तो इसके ऊपर जो लोग यहाँ पे बैठे हुए तैयारी कर रहे हैं तो यहाँ पे याद रखिएगा 467 जो सीटें हैं 467, 1,10,000+ में सैलरी है इसकी स्टार्ट। बहुत अच्छी जॉब है, बहुत ही अच्छी जॉब है। और इसके अंदर जनाब आपको पता है कि आप एक स्पेशल फोर्स का हिस्सा होते हैं और आपकी इतनी अच्छी जॉब होती है तो इतनी, और इसके अलावा ये लोकल डिपार्टमेंट लोकल गवर्नमेंट के अंदर बहुत अच्छी पोस्ट आनी है प्रोजेक्ट असिस्टेंट की, इंशाल्लाह ताला ये भी इसी मंथ के अंदर आनी है। ठीक हो गया, तो ये जनाब इंपॉर्टेंट है। अगली जो हमारे पास मैं समझता हूँ कि जो अगली ऐड आएगा पीपीएससी का वो मेरे ख्याल में कल आ जाएगा, और उसके अंदर ज़्यादा चांस ये है कि जनाब ये स्टोरेज ऑफिसर वाले जॉब जो है अनाउंसमेंट हो सकती हैं। अच्छा जी, इसके अलावा जनाब पीपीएससी की जो रिटर्न रिजल्ट कैनाल पटवारी का है वो मैंने कल भी बताया था। कंपाइलिंग डाटा जो है पीपीएससी को मिलने वाला है, उसके बाद पीपीएससी अनाउंसमेंट करेगा आफ्टर चाइल्ड एम्प्लॉय चिल्ड्रन कोटे को कंपाइल करने के बाद। पीपीएससी के इंटरव्यू जब भी रिटर्न रिजल्ट आता है 1 हफ्ते के बाद इंटरव्यू स्टार्ट हो जाते हैं। ठीक हो गया, तो ये आप तमाम लोग अपनी तैयारी अच्छी तरह से करें जो लोग इंटरव्यू के लिए तैयारी करें। जैसे लाइक दैट मैथ्स का पेपर टेस्ट का रिजल्ट आया, तो मैथ के अंदर जनाब आपको पता है कि उसका जो इंटरव्यू है उसके ऊपर आप तमाम लोग जो है अपनी तैयारी जारी रखें, क्योंकि मैथ का जो इंटरव्यू है वो विद इन वीक जो है ना स्टार्ट हो जाए। पीपीएससी के पास वैसे कोई और काम तो है नहीं, तो पीपीएससी ने यही जनाब करना है। ठीक हो गया, तो ये मैथ का जैसे हमारे पास यहाँ मौजूद है ना मैथ टीचर, इसका इंशाल्लाह ताला जो है इंटरव्यू जो है 15 से पहले स्टार्ट हो जाएगा। बाकी पीपीएससी ने कोई नई इन्फॉर्मेशन नहीं प्रोवाइड की। अच्छा जी, फेडरल पब्लिक सर्विस कमीशन की एडवर्टाइजमेंट नंबर 2024 की पहली एडवर्टाइजमेंट इस वीक के अंदर अपडेट हो जाएगी यहाँ पे, और जैसे आज 3 तारीख हो चुकी है तो हर महीने के याद रखिएगा एफपीएससी की एडवर्टाइजमेंट हर महीने के पहले वीक में आती है। तो पहला वीक अभी चल रहा है, 3 तारीख हो गई है जनाब, तो 4 कल है, कल कल परसों में जो है ना लाजमी यहाँ पे ऐड आपको शो हो जाएगा। ठीक हो गया, और आई थिंक एक अच्छी जॉब आने की तवक्को आप रख सकते हैं, और इंशाल्लाह ताला बाकी जनाब जो लोग पेपर दे रहे हैं एफपीएससी के जिसकी जो है ना 9 तारीख तक जारी रहेंगे उनकी यहाँ पे उन्होंने आंसर की जो है वो भी अपलोड की हुई है। आंसर की कुछ लोग पूछ रहे कि सर किस तरह की आपने हम कर सकते हैं। देखिए जी, आपने यहाँ पे वेबसाइट को ओपन करना है। वेबसाइट ओपन करने के बाद यहाँ पे देखें जी हमारे सामने जो है ये जनाब रिकमेंडेशन होगी, डिसिप्लिन होगी, जनरल रिक्रूटमेंट मार्क्स हो गए। अच्छा जी, मैं आपको जी बता देता हूँ यहाँ पे। अच्छा जी, एक तो नेट बहुत स्लो है, आपको पता है कि पाकिस्तान के अंदर ट्रांसमिशन के अंदर प्रॉब्लम है, बिजली का निज़ाम भी ख़राब है, तो जिसकी वजह से जो है यहाँ पे प्रॉब्लम आ रही है। तो खैर कोई बात नहीं है जनाब, तमाम लोग जो है अपनी
تھوڑا سا انتظار کر لیں تاکہ ہمیں جو ہے پتہ چل جائے۔ اچھا جی، یہاں پہ آپ نے اگر فار ایگزامپل آپ نے ٹیسٹ دے رکھے نا، تو یہاں پہ اپنا آئی ڈی کارڈ اور ڈیٹ آف برتھ ڈالیں گے، تو اگر آپ کا ٹیسٹ کے اندر کتنے نمبر ہیں وہ آپ کو یہاں پہ شو ہو جائیں گے۔ اچھا جی، آنسر کی نکالنے کا طریقہ کار یہ کہ آپ یہاں ویو آل پہ کلک کریں گے، اور یہ ہمارے پاس یہ والا پورشن، اس کے اوپر کلک کریں گے، اور یہاں پہ آپ نے کیا کرنا ہے کہ جو بھی آپ کے ایگزام ہو چکے ہیں آپ جو ہے اس کے اوپر کلک کریں گے۔ آپ نے یہاں سے پوسٹ کو سلیکٹ کریں گے، کوئی بھی جس پوسٹ کا بھی آپ نے دیا ہے، اس کے بعد آپ نے یہاں آئی ڈی کارڈ ڈالیں گے، سبمٹ کریں تو آپ کو آپ کی جو آنسر کی ہوگی وہ سبجیکٹ ریلیٹڈ آ جائے گی۔ تو یہ طریقہ کار تھا۔ باقی جناب این ٹی ایس کے تھرو جو ہے ایک پوسٹ تھی جس کے اندر فوجی فاؤنڈیشن کے اندر جاب تھی اور ٹیچر کی جاب ہیں، تو اس کے اوپر بھی میں آپ کو بتا دوں کہ یہ دیکھیں فوجی فاؤنڈیشن، اس کے اوپر آپ کلک کریں، اور اس کے اوپر جو بھی نوکریاں یہاں موجود ہیں یہ دیکھ لیں۔ انہوں نے کہا ہے جی کراچی، راولپنڈی، لاہور، خیر اپلیکیشن سبمیشن یہ کنٹینٹ وزٹ کیا گیا ہے۔ کافی سارے اسٹوڈنٹ یہ پوچھتے کہ سر اس کی تیاری کیسے کریں اور یہ پیپر کس طرح کا ہوگا، ہمیں کس طرح تیاری کرنی چاہیے، تو میں جناب اس کے اوپر آپ کو بتا دیتا ہوں کہ آپ نے تیاری اس کی جو ہے کس طرح کرنی ہے۔ چلیں میں نے نیٹ اپنا لگا دیا ہے۔ اچھا جی، یہ دیکھیں جی ہمارے پاس وہ کہتے ہیں سینئر ٹیچر پاکستان اسٹڈی، کیسے ٹیسٹ ہوگا؟ 100 نمبر ہوگا، انگلش میں سے 12 نمبر آئیں گے، اسلامیات 7 نمبر، پاکستان اسٹڈی 7 نمبر۔ اچھا جی، مینٹل میتھ یعنی یہ جو انالیٹیکل ریزننگ ریشیو پرپورشن اس 7 نمبر، کرنٹ افیئر کے 7 نمبر، سلیبس کے 60 نمبر آئیں گے۔ اسی طرح ہمارے سامنے جو ہے اور آپ کے سامنے میتھمیٹک ہے، سیم وہی 60 نمبر کا آپ کے پاس آ جائے گا وہ، اور 40 نمبر کا جو ہے نا جنرل نالج آئے گا۔ کمپیوٹر کا بھی سیم کرائٹیریا ہے، بیولوجیکل کا بھی سیم کرائٹیریا ہے۔ فوجی فاؤنڈیشن جو ہے نا یہ ایک آرمی کے اندر چلنے والا ادارہ ہوتا ہے، یہ اٹانومس باڈی ہوتی ہے، اور یہ ایک آئی تھنک اچھی جاب ہوتی ہے، مطلب ہے آپ سمجھیں کہ آج کل تو ویسے بھی آپ کو پتہ ہے کہ گورنمنٹ کے جتنے بھی ادارے ہیں کھوکھلے ہوئے پڑے ہیں ڈیو ٹو لا اینڈ آرڈر سچویشن دیکھی جائے پاکستان کے اندر، تو اور آئی ایم ایف کے نیچے آ کے پاکستان میں کیا کچھ کوئی بھی ایسا ادارہ نہیں جو محفوظ ہو۔ تو خیر بہرحال جناب اس وقت کی ضرورت کے مطابق آپ کو کام کرنا چاہیے، تو یہ آپ نے اپلائی کرنا ہے یہاں پر، اور آپ دیکھ سکتے ہیں، اور اپلائی کرنے کی لاسٹ ڈیٹ 8 جنوری ہے۔ تو آپ نے اگر فار ایگزامپل اپلیکیشن آپ نے اپلائی کرنا ہے لاہور، پنجاب کے لوگ ہیں آپ لوگ، تو پنجاب کا یہاں پہ دیکھیں ایڈورٹائزمنٹ ہے، ایلیجیبلٹی کرائٹیریا ہے اور زون وائز ہے، جس پوسٹ پہ آپ اپلائی کرنا چاہ رہے ہیں یہاں اس کے اوپر آپ اپلائی کلک کریں گے تو آپ کے سامنے وہ ٹوٹل فارم آ جائے گا، آپ اس کو دیکھ کے اس کے اوپر اپلائی کر سکتے ہیں۔ سیم آسان، اتنا مشکل نہیں ہے۔ تھینک یو ویری مچ جناب، بہت شکریہ آپ تمام لوگوں کا، اور ان شاء اللہ تعالیٰ جناب میں آپ کو ایک اور چیز دکھانا چاہتا ہوں کہ یہ آپ لوگوں کی مہربانی سے جناب ہمارا چینل جو ہے کہاں سے کہاں تک جا رہا ہے، اور یہ صرف آپ کی جو ہے اعتماد کی وجہ سے جناب ہم ڈیلی لگاتے رہتے ہیں۔ بہت سے اسٹوڈنٹ ایسے ہیں جو ہمارے چینل پہ نہ ہونے کے برابر، وہ ایسے اسٹوڈنٹ جو بالکل نہ ہونے کے برابر تھوڑی سی کرٹیسائز کرتے ہیں، کوئی بات نہیں، ان کو ہم کبھی کچھ نہیں کہتے۔ آپ کا بھی شکریہ، اور جو لائک کرتے ہیں فارور ان کا بھی بہت شکریہ۔ تھینک یو ویری مچ، اللہ حافظ۔